कि बाथेला कपार देहिया कि बाथेला कपार देहिया अटूटला सासू जाना कि बाथेला कपार देहिया टूटला सासू जाना बाथेला कपार देहिया टूटला सासू जाना अरे जाता ए हमार करे हैया ए हमार करे हैया जाता ए हमार करे हैया जाता अपना घर में हलदिया जाह दिनवाए बहुआ जाह दिनवाए बहुआ बेटा लेके सुतालू के बड़िया बात कइलू ताही दिना जाह दिनवाए बहुआ बेटा लेके सुतालू के बड़िया बात कइलू ताही दिना अरे ताही दिना काहे हमके ना बोलवलू काहे हमके ना बोलवलू अधके कमरिया हमर गाबो ए मुनवा के पापा अधके कमरिया हमर गाबो ए मुनवा के पापा दयामा के बुलाइला दयामा नहीं आवेली नानक के बुलाइला तो मुहे जमा जावेली अपना माई से नाता तू रहो ए मुनवा के पापा अधक कमरिया हमर गाबो ए मुनवा के पापा अधक कमरिया हमर गाबो ए मुनवा के पापा अधक कमरिया हमर गाबो ए मुनवा के पापा बहुत बहुत धन्यवाद। आप हेमा जी जब भी रोगा गीत गाओ तनी की कमरिया धके दाबो होए हो बबुआ के पापा ई हमनी के देहाती परंपरा है जौन परंपरा में हमनी के बाबूजी बाबा हमनी के सब कोई वो परंपरा से आइल बनी जा माने गीत गवाला गीत के सुनत हमनी के सियान भइल बनी जा। और अभी हम सबों के बीच में भोजपुरी भाषी और पूरे पूर्वांचल के सुप्रसिद्ध कलाकार हेमा पांडे जी आप सबों के बीच में अपना कार्यक्रम दे रही हैं। एक बार जोरदार ताली बजाकर आप सब स्वागत कर दीजिए। और